असं कधी कोरी। हा। आपण एवढी वडेर झाडेन दोरा विटच का बाई? हा, वट विटच। हा? विटच। वड सावित्री पौर्णिमान वडेर झाडेन दोरा विटच का भिया एवढी? एवढी विटेनी। कोरी कार्याम तो विटते भिया? हा। महाराष्ट्रेम विटच। हमारी सामू विटच। दोरा कसेन विटच? आपण एवढी विटच। कसेन? मार मालकेर उमर बडी चाय। वा। ववडी विटच। हा। एवढी कसेन विटेनी? कसेन? ववडी से माटी माटी माळकरी रच। वा। जना वो वडेर झाडेन दोरा विटच, असोच मालक मन सात जलम मळी जाय कच। हा। आपण एवढी विटेच नी कतो, वो विटी क वसो जावच नी डबल। हाव नी। ये हारे गार, वो कसेन विटरी कोनी। हा। ये एक बारी मळगो, डबल मळेर छेनी, हम वडेर झाडे कन ईमानदारती जावानी। वा। येर वासु ऊ सण आपणे साम परफेक्ट हुयो कोनी। ऊ सण, हा, वर वासु आपणे साम परफेक्ट हुयो कोनी। वा। करताणी ये जीवनेम आताणी। आव। ये जीवनेम आताणी। हा। एक बारी मळगो छ। दुबार मळेनी। करताणी साधू संत के। आज भेटेचा। आज भेटेचा। सवारेर गॅरंटी छे। करताणी साधू संत के। बोल। जन्म मळो छ रे घणे भागेती। वा वा। उठन जाणो रे सेन आतेती, काही भलो करा जीवनेमा। वे जाये नाम मराठेमा रे, वे जाये नाम दुनियामा, वे जाये नाम मराठेमा रे, वे जाये नाम दुनियामा। ओ हो हो। जन्म मळो छ रे घणे भागेती। वा, वा, वा। उठन जाणो रे सेन आतेती, काही भलो कर जीवनेमा। वे जाये नाम मराठेमा रे, वे जाये नाम दुनियामा। वे जाये नाम मराठेमा रे, वे जाये नाम दुनियामा। ओ, आयो कसेन अत करो छी काई। वातेर तोन वळखी छेई। गुंग वेगो हो सारी माया रे माई। गरज रोची ठाले बाळेर नाई। बोल, बोल। देव मोठ मेलो सोबतेमा। ओ हो हो। ओ हो हो। बोल भाई बोल। आयो कसेन अत करो छी काई, खरी वातेर तोन वळखी छेई। बोल, बोल। गुंग वेगो हो सारी माया रे माई, गरज रोची ठाले आवाळेर नाही। हा, हा, हा। देव मोठ मेलो सोबतेमा। दुनियामा। हो, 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 हो। जन्म मळो छ रे घणे भागेती। वा, वा। उठन जाणो रे सेन आतेती, काही भलो कर जीवनेमा, वे जाये नाम मलखेमा रे, वे जाये नाम मलखेमा। भलो कर जीवनेम। भलो। आचो कर। हा, हा। तू केरी? हा, आचो कर। एकलेरो वेताणी मत र। हा, हा। सारी तांडेरो बण। सारी तांडेरो बण। सारी तांडेर बणगो मनक्या। सारी तांडेर जर बणगो तो एक दन देवेर बण जाच। हा, ग्रामपंचायतेर बण जाच। देवेर जर बणगो। हा। ओ मनक्यार नाम चांद सूर्य आछो होताणो अमर वेगो। अमर, अमर, अमर। देवेर बणेती काई वच? काई? हम आता आयचा। हा। अन सोबत गाडी लायचा एक। गाडी। एर्टिगा गाडी। एर्टिगा गाडी। अब घरेर छेई धेरू। हा, किराईर गाडी छ पण 15 लाखेर छ। छोरान विचारो मग। हा। अब हमनेन भी तारीख मारीख लागरीच मको। हा, हा। कतरा का, अब एक साले माई लाख 1.5 लाख रुपया हम सच किराई देना का जा। हाव नी, पाणी जरा। हा। किराई देना का नी? हा। गाडी ले लेणो, ई कतराक लाखेर छ म कोई? हा, 15 लाखेर छ महाराज। 15 लाखेर गाडी। शाबास। 15 लाखेर गाडीन ओन हम किराई बोलन आयच और बजेट बेसाडो मा, ओन कतराक बचच भा, तो 1200 रुपया बचच ओन घर जायेर। गाडीर किंमत छ 15 लाख। डिझेल खर्चा ई ऊस हे काढत 1200 रुपया बच रे। वोर तारीख छ। हा। 1200 रुपया। 1200। ई जे हमार गजूर गोदेम जे नंगारा छ। ई नंगारा। ओन 1800 रुपयान लिदे छ हम। येन मोल लिदे तो 1800 रुपया। मोल लिदे, ओर फायनान्स कोनी किदे, ओर पेपर कोनी काढे, ओर आधार कार्ड कोनी लागी, ओन काई कोनी लागो, कधी सिग्नेचर मारे कोनी, काई कोनी किदे। काई छेनी, काई छेनी। हा, हा, बस। ओन अनामत जातानी ओ कोरेकन 1800 रुपयान लिदे हम। ले लिदे, ले लिदे। आणि 1800 रुपयान लिदे न ओन तारीख लागच आतेर कोनी, अब येतेर तो कमी तता लागच। ई कमी परेसर, ई आपणो कनेरो व्यवहार छ। कर्नाटक, महाराष्ट्र, बीड, खानदेशेन जर तारीख लागी तो 21,000, 31,000, 30,000। अब देख, 15 लाखेर गाडी, हा, 1200 रुपया कमावच। कमावच। आणि ई 1800 रुपयारो नंगारा 30,000 रुपया कमावच आणि चार घरेर चुलो सळगावच। फरक केरो? 15 लाखेर गाडी पर एकच परिवारेर पेट पोसारो कोनी। हा। 1800 रुपया नंगारा पर चार घरेर चुलो सळगरोच। कारण काई? हा। का ऊ गाडी वो मनक्यार नामी छ। आणि ई जे छ, ई भायार नंगारा छ। ये नंगारान कोई मारो केनी, सेवा भायार नंगारा। ई सेवा भायार नंगारा छ। तम कवडाई किमतेती नानक्यारो। हा, पण मनेती असे मोटो वो। मनेती आवडा मोटो वेजावन भगवानेर जर वेगो। सारी गामेर आवडते बन जाव। घरती घलाई भिकारी वेस। हा, पण। तोन एकदन कलेक्टर, MLA उठन खुर्ची दच, आतरी करणी करे सारू जीवने मायचा करतानी ये विषय रुपया। हा। बादावत राहुल राज इंदूर सामेती 51 रुपया देणगी आहे। ई बादावत केरो, अब येर गलती छी। बाणोत छ क माळोत? बाणोत। बाणोत। बाणोत, बाणोत। आडे, आडे। ए बापू, आडे हो नी। लक्ष्मी चबा पानगोत। बापरे। राहुल राज, हमार बाणोत। राहुल राज ये हमार भावकी सामेती। हा, लक्ष्मी चापा पानगोत। बेन बाणोतेर घरच कतराक साथ। ए हमार एकच बस। तार 50 लाखेर आयटम रे देनी नंगाणेरो। ओमाय अतराक नूण न नाके तो सत्यानाश। ओसे नूणच छाम सारी समाजेर शान। पण तम आता लोक कतराक छ बाणोतेर? अरे एक बस, एक, एक। हा, आता कतराक बेटेच मको? लोक बेटेच कतराक, ऊच हात करो बेन। चार। तम कोई रीस मत करजो। महाराजेन कूछू। ये प्युअर गोरमाटी छेनी पण। बाणोतेर जे छ, ये प्युअर गोरमाटी कोनी। हा, हा, म गोरमाटी छे जा। हा, हा। म गोरमाटी छे जा, भेनोई गोरमाटी छे तो साळो कसे राय? अब हमार ये हवालत को मयर साळो छुके। हमार माई अकल छे कन देना के रे। कोनी, हमार माई अकल छेनी कन देना के, नत कशी दे। हम कत तमने अकलदार केरे जा, तम यूट्यूब पे केरो, हमारे मा अकल छ। पण तम गोरमाटी छे। न विया तरी तमार छोरी ले बिगर रानी। तम गोरमाटी छे। न विया तरी। आओ। बाणोत, बाणोत, तू केरो जको बाणोत कोनी। कुणसे बाणोतेन केरो छी तू? ये बाणोत दुसरे छ। हम कुणसे छा? भगवी टोपी वाळा छे। ए! वो बांडी पैंट पेरे वाळा। ए, उड रे तू। दोपेर बरकावो छो। कुकाई बरकावो छो? 12:30 बजे। कुकाई बरकावो आजा? वो छो तम। गोरमाटी छेज नी रे। ये गोरमाटी छेनी ये। ये वो छ 4 बजे, 4:30 बजे, 5 बजे बरकाय वाळा। वो छ ये। तुंदुरे पाडाई उच्च। छक कोनी बाणोती वाळ कोई भी हो। तमारे पाडा छेनी बांडावत करन। तम प्युअर गोरमाटी जर रेवाळ र, तो बांडावत पाडा तमार माई कशी नाय वाळ। तमारे बांडावत छक कोनी? ए। तमारे बांडावत छक कोनी? बांडावत पाडा छ? उ छ जवळ कसेन छ तोन मालम छ? वो ओवडीती आये छो। ओवडीती कोनी आये। वेंडे। हा। आतेर जुने लोक, अब मजाक सोड, जुने लोक, ओ मामा भाजप सुतो जेन पूछ। पूछ। जुने काळेर माई आपण जांगड भेळते ते। हा। जांगड भेळते ते? काई सगो बापू। जांगड, अरे, काई तोन काय मालम, तू तो कालेर बच्चा छी। कोण? तू। बाप रे। जांगड भेळते ते, कसन भेळते ते जांगड मालम? महाराज। आपण डोकडोकरा लदणी लाद। शाबास। हा, लदणी लाद, ये गामेती वो गामेन जावो जना। हा। वाटे पर कुणसी गाम लाग जाय द, हा। ओतेर नानक्या सो बालबच्या पाळले जावो। कसं तो सवार गावडी मावडी चरायन काम दच बा। काम दच, काम दच। पच ऊ नानक्याती मोटो वेजाव। वेजाव, वेजाव। जादव वाळो जर लाय विय, हा, तो ओन जादवेरो जांगड बणाताणी ओन भेळन ओन दुसर जातेर छोरी द। हानु, हानु। पण तम ओतेती लाय। आडेवाळ जर लाये, हा। तो आडेवाळ ओन भेळन, हा। जांगड बणान भेळन ओन छोरी द। बांडावत हम पाडन लाये ते ओन जांगड बणा, हमार जांगड जू। पण केमेरो पण तमारे छेनी पाडाऊ। छोडी। ये ओडी रच। अच्छा। अब तू हानु केरो छेनी, तू जादव छेनी? कोण? तू। म कोनी केरो हमार जादव। म जादव छू। तू जादव छेनी? म एकाद म्हणा तरी हमार जादव। कोनी, तू जादव छेनी? वो कोनी। आहा। अब आत थाम, तू जादव छी। 52 पाडा वरत्या जादव छेनी? हा। अब हम तो गोरमाटी, हमारे में एकान पाडा विये, पण तम कोनी ग जादव खरे गोरमाटीर औलाद छी। हानु? हा। बस बोल भजन अब। अब तू बोल। अब तू तमार याडी पवारेर। अब तू भजन बोल। तमार याडी पवारेर। अब तू भजन बोल, तारन मार वेगी। हसकी डोकरी। कोनी, कोनी, आज येन सार रात बोला बोलन मार नाकेर। हा। बोल, बोल, बोलन मार। कोनी भिया? अब तम भी कोई काई वियो, आपण जुनी त्या जो मामान मालम छ, बामणे। कोनी सवारेर पिसा पूर्ण येर दाडेम कानी घाल दूं म। पण येन सार रात बोला बोलन मार नाके, तू बोला। अब तू बोल। बोल नी। जन्म मळो छ रे घणे भागेती। वाह, वाह। उठन जाणो रे, देवी कानी भलो कर जीवने मा। हो, हो, हो। असे कसे क तार आंकी मा धुंदी। बोल भाई, बोल भाई, बोल। असे कसे क तार आंकी मा धुंदी, जसो दिवे बधासन जाव फुंदी। ओन खाऊ करन केरी तार बुदी, कोई कोकड़ा बळदना पड जाव उंदी। वा, वा, वा। यादे पती जीवने मा। हो, हो। हो जाय रो। हा? हो के हो जाय रो। अंग जांग धाटो नडो तो अंग जांग धाटे रे छो। सर केती बळद। सर जाणू। धुर केती बळद। धुर जाणू। अन हो केती झिलकरी। थाम जाणू। वो धुरकरी छा, पण बळद छा। हो को तो हो। झिलकरी कोण? हाव नी? मन क्या देता नी थे। हा, हा। अब बळदेन कळवत आपण कत कळरो छा? तमारी तो बळद आचे। सर को तो सर जाव छे, धुर को तो धुर जाव छे। तमेन महाराज हो, हो, दोय हात पकडन बरकारो, मैकेम बरकारो तरी थामेन तयार छेनी तम। काई खाना आयो छो बापू? अगो कज्या करे ना ते। चले तू। सारा। आता सारा चालेल चाल। घरे काई दुसरो छेनी। आपणोच छे काई कोनी? हा। पच काई छे। अरे। आओ। एवढी भजनेर कडवे ध्यान हासेरच कोनी? हाव नी। हासेर हजार। हा। हा, भजने साम ध्यान लगाव उंदूर। अरे, जत्रा हासिया ओत्रा माइंड फ्रेश रच मनक्यार। हा, हसार। हा। अन उंदूर चिनिक भजने साम ध्यान लगाय लगा। भजन। भजनेर कडवो को। को, सांभळो बाई, महाराज कळकळेती केरो, सांभळो बाई। आस कसेक तार आंकीम धुंदी। जसो दिवे धासन जाव फुंदी। अब देखो तम। हाव। अब पाणी पडगो। पडगो। पाणी पडेर बाद। हाव। भगवान एक जीवेर कीव किदो। हाव। जेन आपण बंबोई काचा। हा, हा। बंबोई काचा नी वो वारुळ, वारुळ, वारुळ। वारुळ कोनी, एवढी पुटा कळच। हा। वारुळ महाराष्ट्र। पुटा। पुटा। पामू पुटा। पाम पुटा। हा, शाबास। अन वो घर अतरा मजबूत बनाई वो आदोई। आदोई, आदोई। आदोई मजबूत बनाई, भगवान विचार कीधो, अरे बाप रे कलागो, एन काई म हात कोनी दिनो। हा, पग कोनी दिनो। एन पग कोनी दिनो, एन आवडा भला नॉलेज कोनी दिनो, जीव मोटो कोनी दिनो, तरी धरतीर छाती चिरन। हा, बंबोई कीधी कला। आवडा घर भांदी, वो माई पाणी जायनी जसो। हा। पछ भगवान विचार कीधो, एकच जागे मर जाय कलागो, सवार मन दोष दिये। हावनी, हावनी, करन वोन पकोडा दिनो। आदोईन पकोडा फोडो भगवान। फोडो। पछ पकोडा फोडो तो वोन काई करेर, कधी मंदिरेन जायरो। वडेर, मंदिरेन जायरो। धर्मेन। देव दर्शन करेरो। अब वोर नाही, जलमे तेवढे वाळा माकीच। माकी, माकी। अब माकी कत कत बेसच? माकी, माकी जिलेबी बेसच भ्या। बुंदी बेस, खारा बेस, सैपाके बेस, धाने बेस, दाळे बेस, नायके बेस, कारभारी बेस, डावे बेस, सरपंचे बेस, MPTC base, ZPTC base, KCR नाके बेस, नरेंद्र मोदीर माते बेस। वेगे? माकी। गुमडी बेस जा। वेगे? गड्डा बेस जा। माकी कतई बेसच। हा। कोई 2 नंबर ये वोती बेस जा। केळार छोडका फेको वोती बेस जा। पण एक जाग माकी बेसेनी। कत? एक जाग बेसेनी माकी। अब उंदून पूछ कत बेसेनी जको। को मासी को। को फुफा को। धरतीर हर कोंटा पर माकी बेसच। पण एक जाग माकी बेसेनी। माकी बेसेनी जको एक जाग जमी पर, ऊ कत बेसेनी। को फुफा को। को, को मासी तम बी को। के पे? वो पर एक साप मारन फेक्या, वो पर माकी नावडेनी। वो पर माकी नावडेनी। पुटा पर बी बेस। माकी एकच जाग बेसेनी, अंगारेर भेबरे बेसेनी। अंगारेर भेबरे बेसेनी। मालम छ आत बेसी बाई म्हणजे आपण पकोडा बळे बिना रेयनी। हा, वोन जलमेती पकोडा छ। हा, तरी वो अंगारेर भेबरे बेसेनी। अंगारेर भेबरे बेसेनी। आणि ये फुंदी। ये फुंदीन एकच डाव पकोडा मळो। ही काल बनी सरपंचणी। ई कालेर सरपंचणी। ई कालेर सरपंचणी। येन बुंदी कळेनी भ्या, जिलेबी कळेनी, नायक कळेनी, कारभारी कळेनी, डाव कळेनी, येन काईच कळेनी। ई फुंदी आसो बलब देखी, वोनक गल जाऊं करन धास। वोनक गल जाऊं करन धास। आसो बलब काई सादा छ? उ टांडरो? ई तो 250 वोल्टेज टांडरो छ। आतरी गोळा करच ऊपर बाजू। आतरी फुंदी पडरो छ वर। करताणी संत के आस कसेक तार आंकीम धुंदी। जसो दिवेप धासन जाव फुंदी। वोन गल जाऊं के? हा, कच धेर येर बुद्धी। पछ दोई पकोडा पड जाव जना। पड जाव उंदी। पछ हातेतीच करना केनी जीवडार घात। हावनी। ये जीवडार घात। कळणो नी आंगाडी, ये लाईट आपणे थुतरेम नावडाच कोनी। कळणो नी। हावनी। अरे, हाव। आगाडीर काळ र। हाव। झुपडा माई, खेडार माई, हाव। गावडी पोसन, हाव। भेसी पोसन, हाव। आतेर दूध आसिफाबाद जावन ना, वोत चाय वेतो तो। शाबास, आब वलटो वेगो। आब वलटो वेगो, आब आसिफाबादेरो कोर आपणे घर पाकिट लेताणी घर आगरच्या दूध देरो तो चाय वेरो। पण जना आपणे एक घरे, घरे दीदी तीन तीन गावडी रे। दीदी तीन तीन गावडी रे, आपणो दूध जाव वोत जना उंदूर चाय आवेतो तो। शाबास, आब उंदेर दूध आरोच आपणे कन जना चाय आवेरो छ पोड रेरो। आब जना गावडी रे महाराज, चरायन जाग रे। आब केर घरे मुनियांग गावडी छे, से तो टू व्हीलर वेगी आब गाडी, गावडी चलेगी न गाडी आवगी। हा। एक एक घरेर माई कमीत कमी। खरवातेर किंमत भिया। हा। ये तांडेर माई। हा। अब आपण कोनी पोसरे काई, सारी जग पोसेर छोड दिनो कोनी? हा, पोसरेच, पोसरेच। राजस्थानीती लोक आरेच। हा, आरेच। वो लाली गावडी चरारेच। हा। ओर घी कररेच। कररेच, कररेच। घी कररेच अन घेर स्टीलेर केटली मातेप लेन तांडे मारी जू। हा। घी लो बाई घी। घी लो बाई घी। एन खायेती बाल बच्यार बुद्धि बढच बाई, घी लो घी। हमेन चायनी, एडी चायनी। भाव भकम छोर। 1000 रुपया किलो छ याडी। आणि एकांत बाई वो घीवाळेन हकार लिया। हा, हकारच। तरी मार मासी एकांत हकारलाय। बरे याडी बरा, परभाती, परभाती। परभाती, परभाती। आजो म्हणले सगस। वो काई कर रही थी? हा, नस घस रही थी। दातच घस रही थी। को काई घस रही? दातच घस रही थी मारी याडी। अब दात घसती घसती ने हात धोएर। ये आंगळीती दात घसणो चालू। हा। अन घीवाळा होगी। घीवाळा होगी। अब येन हात धोएर। धोएर नी। हात कोनी धोई भिया। ई नशेवाळा आंगळी, ईज आंगळी घीयेर। अब नाकी तो नाकी। वो घीयेन काढी। वो घीयेन काढन। आणि उंदे हाते तपासणी कर वर। कुणस डिग्री कर मेली? आता काई कळच आहे? हा, हा, काई सोनोग्राफी कर रही होत? येत काई, MRI scanning जात? आता काई छे? आता घसताणी वो घीवाळेन काई पूछ रही? हा, एर माई डालडा छ काई? छेनी याडी। एर माई रवा छेनी। एर माई चणार आटो, सोगन खान काई छेनी, लसतो लनी ता मतलब केरो कोनी। घी। हा। घी कुकाई बणच? हा। घी कू काई पडच? आगडी दूध। दूध। दूध दनभर तपच। हा। दनभर तपेर बाद थंडो वच, थंडो वेर बाद ओम जामण नाकच, जामण वेर बाद सार रात रच, सार रात वेर बाद ओम झेणी नाकच, झेणी नाकन नुणी निकळच, नुणीन सात पाणीती धोवच। शाबास। सात पाणीती धोयेर बाद ओन मेथी नाकन घी तपावच, घीये माईती बेरी अलग, वोर माईती लिकळो जेर नाम घी। घी अतरा प्युअर तपो तपाय माटी। अंगारेम फेके तरी। उंदे हातेर तपासणी कर रे। आवडा परीक्षा दे देन, परीक्षा दे देन, परीक्षा दे देन पास हुए जे माटीन उंदे हाते तपासे। अन ऊच पिपळी आजी एक मालेर तपासणी कर। अन ऊच पिपळी आजी एक मालेर तपासणी कर। मंगली घर चली जाणो। सांजेर 6 वाजता। कसे सार? पिपळी बाई, सकाळी, सकाळी माल। छ देर। छ देर, पण हबालेसी पाडी चुन। हबालेसी पाडी चुन, ऊ पण गोचन, ऊ गदळो वेरोच। आपली वेद गदळो ए, बाई, मार टुकरीम लेन पिलू। टुकरीम, टुकरीम। जानो टुकरी। वोन पूछे नी। गिलासे मेलिये न वो टुकरी साथ पीलिये, पण वोन केई नी। ये मोवडा झाटकन नाकी काई? ये झाटकन मोवडा नाकी काई? फटकडी धोई काई? येर माई धनेरिया कतराक र? पच ये माई पाणी भेळी जुणो फिल्टर र काई? येम बोरेर पाणी छ, रुंगळीर पाणी छ? खेतेमाज पालडाई पच ऊ काई वोते कतेरो पाणी भेळी? येम खाळ्यार पाणी छ, वावडीर पाणी छ, काल पडो। पियो मत केन कोनी केरो, पियो। पियो, पियो, पियर छ तो पियो। तम पियो, तमार माटीन पराव, तमार बालबच्चान पराव। हमेन काई लेणो देणो छेनी। पियो। पियो। म्हणजे आपण न खरो कलरोल धेर। हा, पण खरो रेतु आरो कोनी। रेतु आई नी महाराज। खरो? हा, रेतु आई नी। कलरोच। कलरोच, कलरोच। केतु खूब आरोच। आब सामळ रेच मस्त गट गट सामळ रेच। आब लागरो धेर महाराज केरो जको खरी वात है। खरी वात है। परभाती ती असेच वाग जावा। असेच वाग जावा। हा, परभाती काय ओ रे असे महाराज तो काही चले कुण सामळे जेर धंदो जको करानी हनु के ना। वो पेट भरेर धंदा छ। पेट भरेर धंदा छ क साळे महाराज उर बाटी काढा छ क छे। काही करेवाळ छा। अरे महाराज अतरा कळकळन। हा। अतरा कळकळे ती केरोज बिचारो, तुमार तांडेम तमार आय ना आय काही गॅरंटी छेनी। आ मिना 1.5 मिना मर जाच, काही करच को। एकांतरी सदर जाओ। आ भक्कम महाराज लोकच मर रेच भाई, लबाडी कोनी केरो। दी तीन महाराज मर गे साब। मन तो मालम, मन लागरोच, मन लागरोच, आकाडी रांगांग हमार महाराज चले जाय, म कुणसे जीनेम डाला वटाऊं। मत रे बापू, बस तू। छरी कळारीर काम हरा काढेरो रा, सुई दोरारो काम काढेरो रा। छरी कळारीर काम हरा काढेरो रे, काम काढेरो रा। छरी कराडीर काम हरा काटेरो रे, सुई दोराओ काम कर गाठेरो रे। छरीर किंमत? आ, काटेरो। छरीर किंमत? काटेर, काटेर। 500 रुपया। 500, 500। कराडीर किंमत? हा, 1000। 1000 रुपया। 1000 रुपया। सुईर किंमत? 4 आनार सुई। 4 आनार सुई। वा। 1.5 रुपयार दोरा। 1.5 रुपयारो दोरा। 1000 कराडी जर काट नाकी। हा, तो 1.5 रुपयार सुई गाठ नाकच। 1.5 रुपयार सुई गाठच। गाठ नाकच। गाठेर काम करो। काटेर मत करो। काटेर मत करो, गाठेर करो। हा? हा। गाठेर करो, गाठेर। गाठेर, गाठेर। एवढी संत के, जसो बोलिये वसो चालिये। हा। ओर लोक कमाल करिये। कमाल करिये। जसो बोलेची वसो चाल। हा, वसो चाल तार लोक कमाल करिये। तार लोक कमाल करिये। आणि बोलीस एक अन चालीस एक। हमार हानू छे चा। छेनी, छेनी। हमार ओडी गजूर गामेन मोती पटारेम प्रेमसिंग बापू आवगो। हा। लिंगापुरेम खबर आवगी। वा। अब लिंगापुरती एक 10-12 लोक जावा, भाग काम मंडले मोटो छ। शाबास। आणि निकळे हम। टांग भक्कम दुखरी नणदोई, कु काही करू आज। हा। जबरदस्ती भाग। वा। अब हम होते निकळे। हा। म्हणजे आपण एक कतरीक मतलबेर भक्तीच भा आपण। हावनी, हावनी। अन हमलेन काय जना मोट गाडी छे जा। छेनी, छेनी, ऑटो पकडे। आटेप जा रे भैया। हाव। आटेप जा रे ना, अब आटेम जर बेटे आपण। हाव। सात आठ एक बाई मनक्या सोबत री तो अब लटकणो कोण अन बेसणो कोण? बसी बेसणो, कोप लटकणो। हाव। बसी बेसणो। बसी म्हणजे? बाई। कोप म्हणजे? लटकते रहीना माटी। अब हमार घरे बी बाई रे माई। हाव। मार साळी याकड सासू। हाव। मार एक दी भेन। हम साडू। अब बाई बाई मनक्या नाव, नाव हमार महाराज भाई ती कम छेनी आणि साडू ती कम छेनी। मग भाई सात छो, साडू 12 छो। साडू 12 छो, काय एक डझन। काम धंदा रख कोनी को साळे कोण। हाव नी? एक डझन छो। पण हम जा रे। जा रे, जा रे। जा रे न, अब वाटेती यो बाई बाई सलाह कीदी। हा। म हानू लटकरो। हा। पकडले ताणी। हा। भिया, भिया, हमार साम तार ध्यान न रतो भजन वेनी भिया। अब बंद कर दानी। हा, ई एक नानक्यास गीत बोला बाईरो। अन बंद कर। अन बंद करेवाळा छा। हा। अब म आटेप लटकरो, मन बेसेन जागा छेई सा। छेनी, छेनी, पडेन जोर कररो माटी। अन माई बाई बाई विचार कीदी, बाई आपण क लागो देवेन धोकेन जारी जान हानू कुकाई चले जाय। हा, गचप गचप उंगी वांगी निया कुकाई जावा, एकान गीत बोला क लागो। इस्लावत सुरेश, ए बापूरो जमाई, इंदु सामेती 101 रुपया दिने, धन्यवाद। वाह। अन हम जारेन घरे माई बाई बाई इनक्या सलाह कीदी, बाई क लागो आपण काईतरी बोलती जाव ना, म को ए बाई। आओ। मन आंगच बेसेन जागा छे। अन तम म एक हातेती आटो पकडन लटकरो छू, उजे एकच पग मेल मेलूच, म को एक हातन एक पग मारनूच। अन तम काई बोलियो, मार मेमरी खटक जाय। हा। एकान चोट पड जाय, बोलो मत। जना मार घरेर बाई मनक्यान रिसाई। हाव, बाई। ओन मोटापण आई, मार महाराजेन आचो लागच जकोणो गीत म हरपणी बोलू चुकला। आसो सेराऊं। आसो सेराऊं। आसो सेराऊं। हमारो नरियार नरेंद्र जी जाणू लागा। अन वो बाई गीत बोली माई। बोली, बोली। काई? एक नंबर गीत बोली। तम भी बोलती हो नो? कोण? ये भी बोलती है। बोलोच। अन वो गीत बताई। बोली, बोली। काई बोली रे? हा। बाई पोऱ्यान गीती ए मारो कोनी देव बाई। बोल, बोल। पोऱ्यान गीती ए मारो कोनी देव। बाई पोऱ्यान गीती ए मारो कोनी देव बाई। ए पोऱ्यान गीती ए मारो कोनी देव। बाई घर आन देखू रे पती मारो देव बाई। घर आन देखू रे पती मारो देव। बाई घर आन देखू रे पती मारो देव बाई। घर आन देखू रे पती मारो देव। हो, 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 हो। माई बाई बोल री। बोली, बोली। पोऱ्यान गीती बाई। मळो कोनी देव। घर आन देखी बाई। महाराज मार देव। पती मार देव। वाह। म विचार कीधा, मस्त रो मको तम। हाव। म्हणून को म एक बारी मिस कॉल दिनो। हा, वेगो। मस्त रो मको। हा, मस्त रो को तो मार घरे बाई। म की कोनी क लागो मार महाराजेन आचो लागे छे। पट जावच करे। पट जावच। बापू जोरेन बोलियू। हा। अन उजी जोरेन उठाई। हा। बाई पोहऱ्यान गीती ए मारो कोनी देव बाई। हा। हो, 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 हो। ऑटो चलायवाळेन को म गाडी थांब रे मको एक बारी। थांब दिनो। म काई भारच रू। हा। असो उतरून दवाळेरी मिनार। शाबास। आवडा आवडा रू। हा, बुंडाज वाळा पलाटी। 50-60 बुंडा वाळा पलाटी लायो। बुंडाज वाळा पलाटी वकडो। अन एवढी ओवडी कर मार घरेर बाई मनक्या भार किदो बद बद दिमेलो उचे ते। बाप रे। अन चारी उडी लोक साळी आकड सासू भेने काय महाराज श्री महाराज चिक लागो वाटे काय भूत लागो काय दारू पिपळी काय लागो केवढी के लागो बाई मनक्यान कुटू वाटे मको एक मार बाई मनक्या तमने काय करे? तमने काय लेणो देणो? तमने काय लेणो देणो? अन कुटरो। तम हबाल हबाल गीत काय बोली मको तम? बाई पोरान गीती ए मळो कोनी देव। घरान देखी बाई पती मार देव। तारो सत्यानाश, म जनाती लटकरो छू मको। हा, मरेन जोर कररो छू। मन देव केरी जिन जळ कुकडी नी, मस्त बेटी री को माई, पती मारो देव। मन देव केरी जिन मन केरी कोनी, महाराज तू पड जाईस। तार भरोसे मार जागा छ काई। तार भरोसे मार शान छ। हा। 1200-1200 रुपयारी साडी छ। हा। 4-4, 5-5 हजारेर पोलगा छ। काय छ? कतरा हजार है? 4-4, 5-5। साडी कतरा? 1200, 1500। पोलगा? हा, 4.5, 5, 7, 9, 10, 12। पोलगा? हा, पच काय किलो? और नाम? पोलगा रे। कुणसो डिझाईन? मग्गम वर्क करन कच बापू। काय? मग्गम वर्क। काय रच रो पण? काय रेनी। 25 रुपयार पोलगार फीस मळच। हा। काय रेनी उपऱ्या। काय रचो पण? मग्गम वर्क करन कच बोल। पच काय लगावचो ना? एक दरवाजो काढायचा। हा। दी व्हेंटिलेटर रे, दी आवडी आवडी बळदेला रे घुगरा बांधायचं आणि हाकाल गाडी। आणि वो डिझाईन केवढी ती? फुटेल अर्धी। फुटेल अर्धी। आवडा आवडा लटा रे मार बाई। आवडा आवडा लटा रे। आवडा लटा रे, भगवान दिनो सोने सरीक लटा। मगम वरकेर पोलगा लाई। मगम वरकेर पोलगा लाई, ये पोलगार डिझाईन लोकून दकारो कोनी करन चोटलाच कटाला। के बाई? मार बाई मनक्या रे। मार बाई। पच केन काय लोकून कू, मग काय कूट खाऊ आता? काही करा, असं तो धंदा वेगळे साहेब। हाव रे। अब ये गीत मी ते भुला गेलो लोकून अब। आणि ये बी काई साधा छे महाराज। हा। ये गीत भुलागे भिया। ये गीत भुलागे। देवधर्मेर गीत भुलागे। देवधर्मेर गीत भुलागे रे। मन तो एक एक गुणा लागच सेवा भाया। लार, लार जुनी डोकरी बोल। बोली, बोली। काई जे वो गीत बोल। हा। सेवा भाया बोले आबाळ गरज छ, सेवा भाया बोले आबाळ गरज छ। वा। याडी जगदंबा बोल वीज कडकच, मार गोरूरी बीमारी भडकच। याडी जगदंबा बोल वीज कडकच, मारे गोरूरी बीमारी भडकच। अतरा मीठे बोली। अतरा मीठे बोल रे। वो गीत भुलाते आओगे आप। काई बोली? सेवा भाया बोले आबाळ गरज। वा। याडी जगदंबा बोल वीज कडकच। हा। मार समाजेर बेमारी भडकच। ओतरा कसेनी एक छोरी गाना बोली बिचारी। एक छोरी गाना बोली, आबा, आबा। आबा बोली। आबा बोली। आबा बोली, मस्त बोली हो। काई गाना रे? वो गाना केरी फोनेम छे? हा। वो गाना केरी फोनेम वो गाना केरी फोनेम छे? आणि एक कोरी बी गाना आचो बोली ती। एक कोरी बोली नी, एक छोरी बोली। दारू मत पीरे, मारो बा मरगी म सरमेती। वो गाना हरदे रे नी। वो गाना हरदे रे नी आपणे। अब तो मन लागे सेवा भायार सोगनती कधी कधी डीजे उन फोडा कू काई। अब देख। अब लेंगीच घुसगीच हर जागा। आपण वो अध्यक्ष भिया कत चले गो काई? छनी, छनी। छ ग? हा, विये। हा। सोगो बिचारो। चले गो काई? अध्यक्ष मन क्या ले, एक गाना आयो। हा। वो गानार माई समाजेन संदेश रे, वो गाना कुणसो? कुणसो? दारू मत पीरे, मारो बाप मरगी म शरमेती। घरे माई कुंवारी रेगी रे बापू तारे करमेती। ओ हो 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 हो। अतरा सुंदर गाना। ई गाना कती मंडपेम छेनी, वायाम छेनी, कती डीजेम छेनी, कती छेनी। एक गाना असो लाभो छ आपकाण। आपकाण एक गाना आयो। 2-3 सालेती असो घोळ कररो छु। कोनी रे, 2-3 साल कोनी हो। हा, हा, उज, उज पण। हा। थोडा जाडो करन के। हाव नी। अन आब डीजे पर गाना आवो छ, वो डीजे पर हबाल कोतड़ो 5000 पोलगा वोज गाना। वोज गाना। 50,000 साडी वोज गाना। वोज गाना। सेवा भायार जयंती वोज गाना। वोज गाना। हमार छोरीर वाया विये वोज गाना। गाना कुणसो? काई पाणी पडो रे जोरदार वे। हो, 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 हो। ये गानार ना नाम ना चव, मा हळद, भुकळी, मरचा काईच छेनी। ये वेंगणेर गाना घणे धास रे। अन आजी एक तो 2-3 सालेती ऊ लेंगी अतरा पागल किदी साळी, देशेर देश बर्बाद किदी। ऊ लेंगी आई एक लेंगी। सेवा भायार जयंती लेंगी। हा। छोरीर वायाम लेंगी। हा। छोरार वायाम लेंगी। लेंगी। मन वाटच वाया चालरो छ काई होळी चालरो। लेंगी कुणस रे? लेंगी या सुंदर छ। कुणस लेंगी? अन नाचेवाळी काई सादा छेनी याडी, तमेन तो धोक देणो। तमने गोक देणो। आंगाडी दी बाक्सा लो, भाटा लो, वो डीजेन फोडो, पण येच कच। काई कच? ए, ऊस लगा रे। ऊस लगा, वो पर भारी जीव नाच कच। लेंगा, ऊ लेंगी कुणसो बोली? लेंगी कुणस? कुणस बोली? मालम छ? अरे थांब रे, लेंगी कुणस बोली, मालम छ काई? कुणस? मारो देवरिया। मारी भोजाई। अरे लेंगी उच्च। मारी भोजाई। मारी भोजाई, मार लार जत्रा आयची काई। पण भोजाईन काई केंचा कानपट्टी कोनी मारनू। पण भोजाई अशी। काई क भोजाई? मारो देवरिया, तारो भाई मारिया तो काई करिया। भांडो कोनी लाग। आजी देवर भी कम हुशार थे चारे। मारी भोळी भैरी, मारो वीरा कोना काई करेनी। कशेर काई केनी, घर तो आर देख, नानके ही धोई नी। अरे काई, काई नाचे हिंड रे सारे। ये बंद करो आंगड़ी। डीजे ही बंद करो आंगड़ी। आप तो, हो। आजी काई बोले तो काई सारी बोल ना। आप तो नवीनच धटिंग आये छ आजी। वो हल्दी फंक्शन। हा। 20 एक हजारेर भोगळा आगाऊ लियाय लागलो कुसारू। अन बाई भी अशी जे की हळद कलरेर साडी। एकेर एकीन वलकाणी आईनी। हा, हा। वो तो भूलच गे रे। अरे इना कारण खर्चा छेनी वो हल्दी फंक्शनेर काईच रेनी सोगन। अच्छा भेन, हल्दी फंक्शन ठीक छ। ठीक छ। काय मामा? कशेर ठीक छ? हल्दी फंक्शन, हा, कोनी? परबाती टेम छे तो। हा। एक वातेती, एक आंध वातेती ठीक छ। ठीक छ। अब आगडी काई को जुने काळेर माई। हा। अब वो ढाडी माडी से छोड दिने, मामा निकाल भेनोई छोरी देखेन जाते ते। जाते ते। जेर पर छोरान ले जाते ते। हा। छोरी दिकाल देते ते, एक बारी जर लियाये तो वायान ले जाते ते। हा। वायान ले जाव, वाया करन लियाव, वाया करन लायेर बाद घरेम टांगडी लेल, टांगडी लेलेर बाद घरे मुडांग संदूक, संदूके कन एवढी मुडो करन छोरी, एवढी मुडो करन छोरा, हा। अन वो छोरीर गोदेम देवरेन कुदाड। कुदाड। बरोबर छ? हा, हा। देवरेन कुदाड, पछ थाळी माई दियो लगान लावन, हमार डाईसाणी काय को गीत बोल। हा, बोली। दियो लगान मुंडो देखल नी ये, एकनी हो, हो। दियो लगान मुंडो देख। जना छोरान अधिकार मळ, नरवेली कसे कसे देखे। हा। अधिकारच छेनी। आब तो जमानो रेगोच कोनी ना, पत्रिका जर निकळे तो छोरीन छोरा फरार कत जारे तो pre wedding shooting तमारो सत्यानाश। पत्रिका तोडू कसेन महाराज? पत्रिका pre wedding shooting, आंग जांग, हातेम हात, गळेम गळो, वाया करे बाद जाओ, तमारो सत्यानाश हो, तमार प्री वेडिंग एरो समाजेर कल्याण करना के। अन वाया रांग। ये कत गे जकणो पार्केर फोटो, ये कत ओडाम बेटे जकणो, कत गोडे गोडो देन सुते जकणो, मोटो स्क्रीन लगान उंदू शरम छुटेनी याडी बापेन। 1000 मनक्याम 1000 मनक्याम वताड रे, ई समाजेर बर्बाद सही। जसो काही वर्ल्ड कप जितलाय। वर्ल्ड कप जितलाय, ये काय वो श्रीवली नु पुष्पाराज सगु। अरे कानपट्टी मारो रे, बंद करो ये, येती समाज pre wedding shooting बंद करो। येती नाश वेरो छे। डीजे ही बंद करो। वायार बाद चले जाओ नी हनीमून 6 एक महिना गोवान। जगदीश भिया, तार डीजे फोडनाक तू। तू आ डीजे लिंगापूरला तो वो माई पेट्रोल वायार न गएस मत तू। हैं। डीजे ही बंद करो। तमार बापे फंक्शन ही बंद करो, हुंडा ही बंद करो। हमार तांडेर माई छोरा सगाई तोड़ेन जोर करो। हा। ओरती फोन चालू, मार शेजारीम घरू। हा। ओरती फोन चालू। चालू। हम फ्लेक्सी कढाय वाळा छा। हा। Pre wedding shooting N छोरीन मेलो। मेलो। आवो छोरीर बाप छे बिचारे। हा, हा, वनवास। वोर याडी आताणी मन क नी नानक्या। हाव। जमाई हानू हानू केरो छ। हाव। मको जमाईन क हमारे माई pre wedding shooting N मेलेर छे। छेनी, छेनी। म 1,40,000 कॅमेरा कसेन किदो बस कलागो। ए, फोडनाक तार कॅमेरा। मको ए वांदर। हाव। तार बापेर पिसा। हाव। 8 लाख रुपया हुंडा लिदो छी। हाव नी। ओ माहिती खरंच नी। खरनी। हा, लवगा मोटो बाक्सा, 20,000 दारू, डीजे, घोडो। ई कसेन चाव? ई कसेन चाव? अरे से करो, हुंडा दो गचप गचप। हा। Pre wedding shooting काढो मत। जरूरत छेनी। आपण छोरीन आपण नक कोनी देखे दिने लोकून। हाव। अन आपणच काय को सारी जगेन पत्रिका देन बलान, हाव एक फंक्शनेर माई मोटो स्क्रीन लगान आपण छोरी, अरे अलगच उ दमेती अलग सीन आव, आंगळी फेरन फररो जणो अलग सीन आव, ओडाम सुते जणो अलग, अरे, अरे, अरे। ई काई करेनी डटिंग। काई छु? येन बंद करो। उरे वो मामान पुरे मालम जो हाई पालडे जाके। वा, वा, वा। हा। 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 हाव नी। हा। हा। खतम। वाह। वाह। शाबाश। शाबाश। असो छ। हानू करो रे समाजे सारू। तोड ताड करना कोनी? तोड ताड करो, असे फिरी। हाव नी, पिस्सा आपण, गाडी आपण, रुपया आपण, वन कच, वो हमा आपकाना काय को। तमारो घोडेवाळे तांडो कुणसो गुडा? घोडो पोस मेले जे कोर तमारी एवढी। हा? आडेसरा। अरु छोरान वायारो आडेसरा वाळेन हमने 25,000 देन लगाडो। शाबाश। घोडे जाऊन चुकला को मा। वाह। वो हनुमान कधी घोडे जाऊन चुके लागो। वाह। अब वो घोडे पाहून केते केते को। वाह। नीचे काकावर धटिंग छ। बसे वो सोमा। या करे। राम कृष्ण हरी गोविंद, राम कृष्ण हरी। ए हा, हा। हे राम कृष्ण हरी गोविंद हो, राम कृष्ण हरी। ब्रह्म गायो, विष्णु गायो। लगायो, विष लुगायो, शंकर तोन ध्यान लगायो रे। शंकर तोन ध्यान लगायो, शंकर तोन ध्यान लगायो। जना भूलगे सृष्टी सारी, गोविंद राम बोल हरे। राम बोल हरे, गोविंद राम बोल हरे। राम बोल हरे, गोविंद राम बोल हरे। साधु गायो, संत गायो, ए वा। साधु गायो, संत गायो, योगी तारे सेवा मा आयो रे। तारे सेवा मा आयो, योगी तारे सेवा मा आयो। भजी गाये वेद चारी, गोविंद राम कृष्ण हरे। कृष्ण हरे, गोविंद राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे, गोविंद राम कृष्ण हरे। माता गावे, पिता गावे। बोल, बोल। माता गाव, पिता गाव, जनता तारे सेवा मा आवो। सेवा मा आवो, जनता तारे सेवा मा आवो। सामळ नरेंद्र खंजेरी, गोविंद रे, राम कृष्ण हरे। गोविंद राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे, गोविंद राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरी गोविंद हो, राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे गोविंद हो, राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे गोविंद, राम कृष्ण हरे। हे राम कृष्ण हरे रे गोविंद, राम कृष्ण हरे। गोपाल कृष्ण भगवान की जय। धन्य। आज बाबापुरी वस्तीरे माई, आपणे जगदीश, 1.5 तासेर कार्यक्रम केताणी 2.5 तास कार्यक्रम कराय तरी, तम बेटे यात्री वळा मस्त सांभळे। उजी काई तमारे विचार जर वियो तो जगदीश महाराज बोलिये। हा, 3 तास वेते आवगे। आहार निद्रा मंतुनी अब तिनी पेटेर बी काई ताण रच। करताणी अब बेसन उजी जराक वळा हनुज वाते करा। समाजेर चर्चा कर्या करताणी काई भूली चुकी जर वेगी विये, समाजेन के सारू तमार दिल दुखाय सारू एखाद वात जर वेगी विये, ऊ मार गुनो समजताणी तम मन माफ करियो। असा अपेक्षा बाळगताणी सेन हात जोडन सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय।